मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। कोरोना दे समें च पूरी दुनिया नेकां तब्दीलियें दे दौर चा लंघा करदी ऐ। अज्ज जिसलै 2 गज दा छिंडा इक लाजमी जरूरत बनी गेदा ऐ, तां इस्सै बिपदा दी घड़ी ने परोआर दे सदस्यें गी आपूं च जोड़ने ते नेड़े आह्नने दा कम्म बी कीता ऐ। पर इन्ने लम्मे समें तगर किट्ठे रौह्ना, कि'यां रौह्ना, समें कि'यां गुजारना, हर पल खुशी कन्नै भरोचे दा कि'यां होऐ, तां केईं परोआरें गी दिक्कतां आइयां। ते ओह्दी वजह ही जे जेह्ड़ी साढ़ी परंपरा ही, जेह्ड़ी परोआर च इक चाल्ली कन्नै संस्कार सरिता दे रूपै च चलदी ही, ओह्दी कमी मसूस होआ'रदी ऐ। ऐसा लग्गा करदा ऐ जे बड़े सारे परोआर न जित्थुआं एह् सब किश खत्म होई गेदा ऐ। ते एह्दे कारण उस कमी दे रौंह्दे होई उस बिपदा दी घड़ी गी गुजारना बी परोआरें आस्तै थोह्ड़ा मुश्कल होई गेआ। ते ओह्दे च इक म्हत्तवपूर्ण गल्ल केह् ही? हर परोआर च कोई ना कोई बजुर्ग, बड्डे व्यक्ति परोआर दे क्हानियां सनांदे होंदे हे ते घरै च नमीं प्रेरणा, नमीं ऊर्जा भरी दिंदे हे। असेंगी पक्क गै एहसास होआ होग जे साढ़े पुरखें जेह्ड़ियां विधां बनाइयां हियां, ओह् अज्ज बी किन्नियां म्हत्तवपूर्ण न। ते जिसलै नेईं होंदियां न, तां किन्नी कमी मसूस होंदी ऐ। ऐसी गै इक विधा, जि'यां में आखेआ, क्हानी सनाने दी कला, स्टोरी टैलिंग। साथियो, क्हानियें दा इतिहास उन्ना गै पराना ऐ, जिन्नी जे मनुक्खी सभ्यता। Where there is a soul, there is a story. क्हानियां लोकें दे रचनात्मक ते संवेदनशील पक्ख गी सामनै आह्नदियां न, उसी प्रगट करदियां न। क्हानी दी ताकत गी मसूस करना होऐ तां जिसलै कोई मां अपने निक्के बच्चे गी सोआने आस्तै जां फ्ही उसी रुट्टी खलाने आस्तै क्हानी सना करदी होऐ तां उसी दिक्खो। में अपने जीवन च बड़े लम्मे अरसे तगर इक परिव्राजक दे रूपै च रेहा। घुम्मना गै मेरी जिंदगी ही। हर रोज नमां ग्रां, नमें लोक, नमें परोआर। पर जिसलै में परोआरें च जंदा हा, तां में बच्चें कन्नै जरूर गल्ल करदा हा ते कदें-कदें बच्चें गी आखदा हा जे "चलो भाई, मिगी कोई क्हानी सनाओ।" तां में हैरान हा, बच्चे मिगी आखदे हे, "नेईं अंकल, क्हानी नेईं, अस चुटकला सनागे।" ते मिगी बी ओह् इ'यै आखदे हे जे "अंकल, तुस असेंगी चुटकला सनाओ।" यानी उ'नेंगी क्हानी कन्नै कोई परिचे गै नेईं हा। ज्यादातर उं'दी जिंदगी चुटकलें च गै समाई गेदी ही। साथियो, भारत च क्हानी सनाने दी जां आखचै किस्से सनाने दी इक समृद्ध परंपरा रेही ऐ। असेंगी गर्व ऐ जे अस उस मुल्ख दे बसनीक आं जित्थै हितोपदेश ते पंचतंत्र दी परंपरा रेही ऐ, जित्थै क्हानियें च पशु-पक्षियें ते परियें दी काल्पनिक दुनिया गढ़ी गेई, तां जे विवेक ते समझदारी दियें गल्लें गी सखल्ले समझेआ जाई सकै। साढ़े इत्थै कथा दी परंपरा रेही ऐ। एह् धार्मिक क्हानियां सनाने दी प्राचीन पद्धति ऐ। एह्दे च कथा कालक्षेवम बी शामल रेहा। साढ़े इत्थै केईं किस्मै दी लोक कथां प्रचलित न। तमिलनाडु ते केरल च क्हानी सनाने दी बड़ी गै दिलचस्प पद्धति ऐ। इसी विल्लू पाट आखेआ जंदा ऐ। एह्दे च क्हानी ते संगीत दा बड़ा गै आकर्शक तालमेल होंदा ऐ। भारत च कठपुतली दी जीवंत परंपरा बी रेही ऐ। इ'नें दिनें साइंस ते साइंस फिक्शन कन्नै जुड़ी दियां क्हानियां ते क्हानी सनाने दी विधा लोकप्रिय होआ करदी ऐ। में दिक्खा करना जे केईं लोक किस्सा गोई दी कला गी अग्गें बधाने आस्तै सराह्नेजोग पैह्ल करा करदे न। मिगी gathastory.in जनेही वैबसाइट दे बारे च जानकारी मिली, जिसी अमर व्यास बाकी लोकें दे कन्नै मिलियै चलांदे न। अमर व्यास आईआईएम अहमदाबाद थमां एमबीए करने दे बाद विदेशें च चली गे, फ्ही बापस आए। इस बेल्लै बेंगलुरु च रौंह्दे न ते समें कड्ढियै क्हानियें कन्नै जुड़े इस किस्मै दा दिलचस्प कम्म करा करदे न। केईं ऐसे जतन बी हैन जेह्ड़े ग्रामीण भारत दियें क्हानियें गी मता लोकप्रिय बना करदे न। वैशाली व्यवहारे देशपांडे जनेह् केईं लोक न जेह्ड़े इसी मराठी च बी लोकप्रिय बना करदे न। चेन्नई दी श्री विद्या वीर राघवन बी साढ़ी संस्कृति कन्नै जुड़ी दियें क्हानियें गी प्रचारित, प्रसारित करने च जुटी दियां न। उत्थै गै कथालय ते the Indian story telling network नांऽ दियां द'ऊं वैबसाइटां बी इस खेतर च जबरदस्त कम्म करा करदियां न। गीता रामानुजन होरें kathalaya.org च क्हानियें गी केंद्रित कीता ऐ। उत्थै गै the Indian story telling network दे राहें बी बक्ख-बक्ख शैह्रें दे स्टोरी टैलर्स दा नैटवर्क त्यार कीता जा'रदा ऐ। बेंगलुरु च इक विक्रम श्रीधर न, जेह्ड़े बापू कन्नै जुड़ी दियें क्हानियें गी लेइयै बड़े उत्साहित न। होर बी केईं लोक इस खेतर च कम्म करा करदे होङन। तुस पक्क गै उं'दे बारे च सोशल मीडिया पर सांझा करो। अज्ज साढ़े कन्नै बेंगलुरु स्टोरी टैलिंग सोसाइटी दी भैन अर्पणा अथरेया ते होर दूए सदस्य जुड़े न। आओ, उं'दे कन्नै गै गल्ल करने आं ते जानने आं उं'दे तजुर्बे। हैलो। नमस्कार, आदरजोग प्रधानमंत्री जी, केह् हाल ऐ तुं'दा? में ठीक आं, तुं'दा केह् हाल ऐ अपर्णा जी? बिल्कुल बधिया सर जी। सभनें शा पैह्लें में बैंगलोर स्टोरी टैलिंग सोसाइटी दी तरफा धन्नवाद देना चाह्न्नी आं जे तुसें साढ़े जनेह् कलाकारें गी इस मंच उप्पर सद्देआ ते गल्ल करा'रदे ओ। ते में सुनेआ ऐ जे अज्ज ते शायद तुं'दी पूरी टीम बी तुं'दे कन्नै बैठी दी ऐ। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल सर। तां खरा होग जे अपनी टीम दा परिचे करवाई देओ, तां जे मन की बात दे जेह्ड़े श्रोता न, उ'नेंगी परिचे होई जा जे तुस लोक कि'यां बड्डा अभियान चला करदे ओ। सर, में अपर्णा अथरेया आं। में द'ऊं बच्चें दी मां आं। इक भारती वायु सेना दे अफसर दी घरै-आह्ली आं ते इक पैशनेट स्टोरी टैलर आं, सर। स्टोरी टैलिंग दी शुरुआत 15 ब'रे पैह्लें होई ही, जिसलै में सॉफ्टवेयर इंडस्ट्री च कम्म करा'रदी ही। उसलै में CSR प्रोजेक्टें च स्वैच्छिक कम्म करने लेई जिसलै गेई ही, उसलै हजारें बच्चें गी क्हानियें दे राहें कन्नै शिक्षा देने दा मौका मिलेआ हा। ते एह् क्हानी जेह्ड़ी में दस्सा करदी आं, ओह् अपनी दादी मां थमां सुनी ही। पर जिसलै क्हानी सुनदे बेल्लै में जेह्ड़ी खुशी उ'नें बच्चें च दिक्खी, में केह् गलां तुसें गी। किन्नी मुस्कुराहट ही, किन्नी खुशी ही, तां उस बेल्लै में तैऽ करी लैता जे स्टोरी टैलिंग मेरे जीवन दा इक लक्ष्य होग, सर। तुं'दी टीम च होर कु'न न उत्थै? मेरे कन्नै न शैलजा संपत। नमस्कार सर। नमस्ते जी। में शैलजा संपत गल्ल करा करनी आं। में ते पैह्लें टीचर ही। ओह्दे परैंत जिसलै मेरे बच्चे बड्डे होए, उसलै में थिएटर च कम्म शुरू कीता ते आखरकार क्हानियें गी सनाने च सभनें शा मती संतृप्ति मिली। धन्नवाद। मेरे कन्नै सौम्या ऐ। नमस्कार सर। नमस्ते जी। में आं सौम्या श्रीनिवासन। में इक साइकोलॉजिस्ट आं। में जिसलै कम्म करनी आं बच्चे ते बड्डे लोकें दे कन्नै, ओह्दे च में क्हानियें दे राहें मनुक्ख दे नव रसाएं गी जगाने दी कोशश करनी आं ते ओह्दे कन्नै चर्चा बी करनी आं। एह् मेरा लक्ष्य ऐ, healing and transformative story telling. नमस्ते सर। नमस्ते जी। मेरा नांऽ अपर्णा जयशंकर ऐ। उ'आं ते मेरा सौभाग्य ऐ जे में अपनी नाना-नानी ते दादी दे कन्नै इस देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें च बधी-मठोई आं। इस करियै रामायण, पुराणें ते गीता दियां क्हानियां मिगी विरासत च हर रात मिलदियां हियां। ते बैंगलोर स्टोरी टैलिंग जनेही संस्था ऐ, तां में ते स्टोरी टैलर बनना गै हा। मेरे कन्नै मेरी साथी लावण्या प्रसाद ऐ। लावण्या जी, नमस्ते। नमस्ते सर, में इक इलैक्ट्रिकल इंजीनियर आं ते मगरा में स्टोरी टैलर बनी। सर, में अपने दादा जी हुंदे थमां क्हानियां सुनियै बड्डी होई आं। में बजुर्गें कन्नै कम्म करनी आं। मेरी विशेष प्रोजेक्ट, जेह्दा नांऽ रूट्स ऐ, ओह्दे च में उं'दे जीवन दी क्हानियें गी उं'दे परोआर लेई दस्तावेजी रूप च आह्नने च मदाद करनी आं। लावण्या जी, तुसेंगी मती-मती बधाई। ते जि'यां तुसें आखेआ, में बी इक बारी मन की बात च सभनें गी आखेआ हा जे तुस परोआर च अपने दादा-दादी, नाना-नानी हैन, तां उं'दे थमां उं'दे बचपन दियां क्हानियां पुच्छो ते उसगी टेप करी लैओ, रिकार्ड करियै रक्खी लैओ, बड़ा कम्म औग। एह् में आखेआ हा, पर मिगी खरा लग्गा जे इक ते तुसें सभनें जेह्ड़ा परिचे दित्ता अपना, ओह्दे च बी तुं'दी कला, तुं'दी कम्युनिकेशन स्किल ते बड़े गै घट्ट लफ्जें च बड़े गै बधिया तरीके कन्नै तुसें अपना परिचे करवाया, इस करियै बी में तुसेंगी बधाई दिन्ना। धन्नवाद सर, धन्नवाद। हून जेह्ड़े साढ़े श्रोता लोक न मन की बात दे, उं'दा बी मन करदा होग क्हानी सुनने दा। क्या में तुसेंगी गुजारिश करी सकनां, इक द'ऊं क्हानी सनाओ तुस लोक? जी, बिल्कुल। एह् ते साढ़ा सौभाग्य ऐ जी। चलो, चलो, सुनने आं क्हानी इक राजा दी। राजा दा नांऽ हा कृष्णदेव राय ते राज्य दा नांऽ हा विजयनगर। हून राजा साढ़े बड़े गै गुणवान हे। जेकर उं'दे च कोई खुट्ट दस्सना गै हा, तां ओह् हा मता हिरख अपने मंत्री तेनाली रामा आह्ली बक्खी ते दूआ रुट्टी आह्ली बक्खी। राजा जी हर रोज दपैह्री दी रुट्टी लेई बड़े आस कन्नै बौंह्दे हे जे अज्ज किश शैल बने दा होग, ते हर रोज उं'दे बावर्ची उ'नेंगी उ'ऐ बेजान सब्जियां खलांदे हे, तोरी, लौकी, कद्दू, टिंडा, उफ! इ'यां गै इक दिन राजा ने खंदे-खंदे गुस्से च थाली सुट्टी दित्ती ते अपने बावर्ची गी हुकम दित्ता, "जां ते कल कोई सोआद सब्जी बनाया, जां फ्ही कल में तुगी सूली उप्पर टंगी देगा।" बावर्ची बचैरा डरी गेआ, "हून नमीं सब्जी आस्तै अ'ऊं कुत्थै जां?" बावर्ची द्रौड़दा-द्रौड़दा गेआ सिद्धे तेनाली रामा दे कोल ते उसी पूरी क्हानी सनाई। सुनियै तेनाली रामा ने बावर्ची गी उपाऽ दित्ता। अगले रोज राजा दपैह्री दी रुट्टी लेइयै आए ते बावर्ची गी आला दित्ता, "अज्ज किश नमां स्वादिष्ट बने दा ऐ जां फ्ही में सूली त्यार कराई देआं?" डरे दे बावर्ची ने झट्ट थाली सजाई। ते राजा लेई गर्मा-गर्म रुट्टी परोसी। थाली च नमीं सब्जी ही। राजा उत्साहित होई गे ते थोह्ड़ी जनेही सब्जी चक्खी। वाह, वाह, क्या सब्जी ही! ना तोरी आह्ला लेखा फिक्की ते ना गै कद्दू आह्ला लेखा मिट्ठी ही। बावर्ची ने जेह्ड़ा बी मसाला भुन्नियै, कुट्टियै पाए दा हा, सब खरी चाल्ली चढ़े दा हा। उंगलियां चटदे होई संतुश्ट राजा ने बावर्ची गी सद्देआ ते पुच्छेआ जे एह् केह्ड़ी सब्जी ऐ? एह्दा नांऽ केह् ऐ? जि'यां सखाया गेआ हा, उ'आं गै बावर्ची ने परता दित्ता, "महाराज, एह् मुकटधारी बैंगन ऐ।" "प्रभु, ठीक तुं'दे आह्ला गै लेखा, एह् बी सब्जियें दा राजा ऐ ते इस्सै करियै बाकी दियें सब्जियें बैंगन गी मुकट पुआया।" राजा खुश होई गे ते ऐलान करी दित्ता जे अज्जै थमां अस इ'यै मुकटधारी बैंगन खागे। ते छड़ा अस गै नेईं, साढ़े राज्य च बी छड़ा बैंगन गै बनग, होर कोई सब्जी निं बनग। राजा ते प्रजा दोनों खुश हे। यानी पैह्ले-पैह्ले ते सब खुश हे जे उ'नेंगी नमीं सब्जी मिली ही, पर जि'यां गै दिन बधदे गे, सुर थोह्ड़ा घटदा गेआ। इक घरै च बैंगन भरता, तां दूए घरै च बैंगन भाजा। इक दे इत्थै कत्ते दा सांवर, तां दूए दे इत्थै वांगी भत्त। इक गै बैंगन बचारा किन्ने रूप धारण करै। बल्लें-बल्लें राजा बी तंग आई गे। हर रोज उ'ऐ बैंगन। ते इक दिन ऐसा आया जे राजा होरें बावर्ची गी सद्देआ ते बड़ा डांटेआ, "तुगी कु'न आखेआ जे बैंगन दे सिरै पर मुकट ऐ? इस राज्य च हून थमां कोई बैंगन नेईं खाग। कल्लै थमां बाकी कोई बी सब्जी बनायां, पर बैंगन निं बनायां।" "जि'यां तुं'दी आज्ञा, महाराज।" एह् आखियै बावर्ची सिद्धा गेआ तेनाली रामा दे कोल। तेनाली राम दे पैर पौंदे होई आखेआ जे "मंत्री जी, धन्नवाद, तुसें साढ़ी जान बचाई लैती। तुं'दे सुझाऽ दी वजह करी हून अस कोई बी सब्जी राजा जी गी खलाई सकने आं।" तेनाली रामा ने हसदे होई आखेआ, "ओह् मंत्री गै केह् जेह्ड़ा राजा गी खुश नेईं रक्खी सके?" ते इस्सै चाल्ली राजा कृष्णदेव राय ते मंत्री तेनाली रामा दियां क्हानियां बनदियां रेहियां ते लोक सुनदे रेह्। धन्नवाद। तुं'दी गल्लें च इन्नी सटीकता ही, इन्नी बरीकियें गी फगड़ेआ हा। में समझना, बच्चे, बड्डे, जेह्ड़े बी सुनङन, केईं चीजें गी चेता रखङन। बड़े बधिया ढंगै नै तुसें दस्सेआ ते विशेष इत्तेफाक ऐसा ऐ जे देसै च पोषण माह चला करदा ऐ ते तुं'दी क्हानी रुट्टी कन्नै जुड़ी दी ऐ। ते में जरूर एह् जेह्ड़े स्टोरी टेलर तुस लोक ओ ते होर बी लोक न, असें किस चाल्ली कन्नै अपने देसै दी नमीं पीढ़ी गी साढ़े महान महापुरुष, महान माता भैनां जेह्ड़ियां होई गेदियां न, क्हानियें दे राहें उं'दे कन्नै कि'यां जुड़ेआ जा, अस कथा शास्त्र गी होर मता कि'यां प्रचारित करचै, लोकप्रिय बनाचै ते हर घरै च शैल क्हानी सनाना, शैल क्हानी बच्चें गी सनाना, एह् जनजीवन दी बड़ी बड्डी देन होऐ। एह् वातावरण कि'यां बनाचै, उस दिशा च असें सभनें गी मिलियै कम्म करना चाहिदा। पर मिगी बड़ा खरा लग्गा तुं'दे कन्नै गल्ल करियै ते में तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। धन्नवाद। धन्नवाद, सर। क्हानी दे राहें संस्कार सरिता गी अग्गें बधाने आह्ली इ'नें भैनें गी असें सुनेआ। में जिसलै उं'दे कन्नै फोन उप्पर गल्ल करा करदा हा, इन्नी लम्मी गल्ल ही, तां मिगी लग्गा जे मन की बात दे समें दी सीमा ऐ, तां मेरी उं'दे कन्नै जेह्ड़ियां गल्लां होइयां न, ओह् सारी गल्लां में मेरे नरेंद्र मोदी ऐप उप्पर अपलोड करङ। पूरी क्हानियां जरूर उत्थै सुनो। हूनै मन की बात च ते में ओह्दा बड़ा लौह्का जनेहा अंश गै तुं'दे सामनै पेश कीता ऐ। में जरूर तुसें गी गुजारिश करङ, परोआर च हर हफ्ते तुस क्हानियें आस्तै किश समें कड्ढो। ते इब्बी करी सकदे ओ जे परोआर दे हर सदस्य गी हर हफ्ते लेई इक विशे तैऽ करो, जि'यां मन्नी लैओ दया ऐ, संवेदनशीलता ऐ, पराक्रम ऐ, त्याग ऐ, शौर्य ऐ। कोई इक भावना ते परोआर दे सब्भै सदस्य उस हफ्ते इक गै विशे उप्पर सब्भै लोक क्हानी तुप्पङन ते परोआर दे सब्भै जी मिलियै इक-इक क्हानी सनाङन। तुस दिक्खेओ जे परोआर च किन्ना बड्डा खजाना होई जाग, शोध दा किन्ना बधिया कम्म होई जाग, हर कुसै गी किन्ना नंद औग ते परोआर च इक नमें प्राण, नमीं ऊर्जा औग। उस्सै चाल्ली कन्नै अस इक कम्म होर बी करी सकने आं। में कथा सनाने आह्ले सभनें गी गुजारिश करङ, अस अजादी दे 75 ब'रे मनान जा करने आं। क्या अस साढ़ी कथाएं च पूरे गुलामी दे कालखंड दी जिन्नी प्रेरणा देने आह्लियां घटनां न, उ'नेंगी कथाएं च प्रचारित करी सकने आं? खास करियै 1857 थमां 1947 तगर हर निक्की-मुट्टी घटना थमां हून साढ़ी नमीं पीढ़ी गी कथाएं दे राहें वाकफ करोआई सकने आं। मिगी विश्वास ऐ जे तुस लोक पक्क गै इस कम्म गी करगे। क्हानी सनाने दी एह् कला देसै च होर मती मजबूत बनै, होर मती प्रचारित होऐ ते सैह्ज बनै, इसलेई आओ, अस सब्भै रलियै जतन करचै। मेरे प्यारे देशवासियो, आओ, क्हानियें दी दुनिया थमां हून अस सत्त समुंदर पार चलने आं। एह् आवाज सुनो। नमस्ते भ्राओ ते भैनो, मेरा नांऽ सेदू देमबेले ऐ। में वैस्ट अफ्रीका दे इक मुल्ख माली थमां। मिगी फरवरी च भारत दे दौरे पर सभनें शा बड्डे धार्मिक ध्यार कुंभ मेले च शामल होने दा मौका मिलेआ। मेरे लेई एह् बड़े मते मानै आह्ली गल्ल ऐ। मिगी कुंभ मेले च शामल होइयै बड़ा शैल लग्गा ते भारत दी संस्कृति गी दिक्खियै बड़ा किश सिक्खने गी मिलेआ। में विनती करना चाह्न्नां जे असें लोकें गी इक बारी फ्ही भारत दे दौरे पर औने दा मौका दित्ता जा, तां जे अस भारत दे बारे च होर सिक्खी सकचै। नमस्ते। है ना मजेदार? तां एह् हे माली दे सेदू देमबेले। माली भारत थमां दूर पच्छम अफ्रीका दा इक बड्डा ते लैंडलॉक्ड मुल्ख ऐ। सेदू देमबेले माली दे इक शैह्र कीटा दे इक पब्लिक स्कूल च शिक्षक न। ओह् बच्चें गी अंग्रेजी, संगीत ते पेंटिंग ड्राइंग पढ़ांदे न, सखांदे न। पर उं'दी इक होर पंछान बी ऐ। लोक उ'नेंगी माली दे हिंदुस्तान दा बाबू आखदे न ते उ'नेंगी ऐसा खुआने च बड़ा गर्व मसूस होंदा ऐ। हर ऐतवारें दपैह्‌री मगरा ओह् माली च 1 घैंटे दा रेडियो कार्यक्रम पेश करदे न। इस कार्यक्रम दा नांऽ ऐ Indian Frequency on Bollywood Songs। इसी ओह् पिछले 30 ब'रें थमां पेश करदे आवा'रदे न। इस कार्यक्रम दे दरान ओह् फ्रेंच दे कन्नो-कन्नी माली दी लोक भाशा बम्बारा च बी अपनी कमैंटरी करदे न ते बड़े नाटकी ढंगै नै करदे न। भारत दे प्रति उं'दे मनै च बड़ा मता हिरख ऐ। भारत कन्नै उं'दे डूंह्गे जुड़ाव दी इक होर वजह एह् बी ऐ जे उं'दा जन्म बी 15 अगस्त गी होआ हा। सेदू जी होरें 2 घैंटें दा इक होर कार्यक्रम हून हर ऐतवारें रातीं 9 बजे शुरू कीता ऐ। एह्दे च ओह् बालीवुड दी इक पूरी फिल्म दी क्हानी फ्रेंच ते बम्बारा च सनांदे न। कदें-कदें कुसै इमोशनल सीन दे बारे च गल्ल करदे होई ओह् आपूं बी ते उं'दे श्रोता बी किट्ठे रोन लगी पौंदे न। सेदू जी हुंदे पिता होरें गै भारती संस्कृति कन्नै उं'दी पंछान करोआई ही। उं'दे पिता सिनेमा, थिएटर च कम्म करदे हे ते उत्थै भारती फिल्मां बी दस्सियां जंदियां हियां। इस 15 अगस्त गी उ'नें हिंदी च इक वीडियो दे राहें भारत दे लोकें गी स्वतंत्रता दिवस दी शुभकामनां दित्तियां हियां। अज्ज उं'दे बच्चे भारत दा राष्ट्रगान असानी कन्नै गांदे न। तुस एह् दौनें वीडियो पक्क गै दिक्खो ते उं'दे भारत प्रेम गी मसूस करो। सेदू जी होरें जिसलै कुंभ दा दौरा कीता हा ते उस बेल्लै ओह् उस डेलीगेशन दा हिस्सा हे जेह्दे कन्नै में मिलेआ हा। भारत लेई उं'दा इस किस्मै दा जनून, हिरख ते प्रेम वाकई साढ़े सभनें आस्तै बड़े मान्नै आह्ली गल्ल ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े इत्थै आखेआ जंदा ऐ, जेह्ड़ा जमीन कन्नै जुड़े दा होंदा ऐ, ओह् बड्डे कोला बड्डे तूफानें च बी उन्ना गै अडिग रौंह्दा ऐ। कोरोना दी इस मुश्कल घड़ी च साढ़ा कृषि खेतर, साढ़ा करसान एह्दी जींदी जागदी मिसाल न। विपदा दे इस समें च बी साढ़े देसै दे कृषि खेतर ने फ्ही अपना दमखम दस्सेआ ऐ। साथियो, देसै दा कृषि खेतर, साढ़े करसान, साढ़े ग्रां आत्मनिर्भर भारत दी बुनियाद न। एह् मजबूत होङन तां आत्मनिर्भर भारत दी नींह् मजबूत होग। पिछले किश समें च इ'नें खेतरें अपने आपै गी नेकां बंदिशें थमां आजाद कीता ऐ, नेकां मिथकें गी त्रोड़ने दा जतन कीता ऐ। मिगी केईं ऐसे करसानें दियां चिट्ठियां मिलदियां न, करसान संगठनें कन्नै मेरी गल्ल होंदी ऐ, जेह्ड़े दसदे न जे कि'यां खेती च नमें-नमें आयाम जुड़ा करदे न, कि'यां खेती च बदलाव आवा करदा ऐ। जेह्ड़ा में उं'दे कोला सुनेआ ऐ, जेह्ड़ा में होरनें कोला सुनेआ ऐ, मेरा मन करदा ऐ अज्ज मन की बात च उ'नें करसानें दियां किश गल्लां जरूर तुसें गी दस्सां। हरियाणा दे सोनीपत जिले च साढ़े इक करसान भ्राऽ रौंह्दे न। उं'दा नांऽ ऐ श्री कंवर चौहान। उ'नें दस्सेआ जे कि'यां इक समें हा जिसलै उ'नेंगी मंडी थमां बाह्र अपने फल ते सब्जियां बेचने च बड़ी दिक्कत औंदी ही। जेकर ओह् मंडी थमां बाह्र अपने फल ते सब्जियां बेचदे हे, तां केईं बारी उं'दे फल, सब्जी ते गड्डियां तगर जब्त होई जंदियां हियां। पर 2014 च फल ते सब्जियें गी एपीएमसी कनून थमां बाह्र करी दित्ता गेआ। एह्दा उ'नेंगी ते आले-दुआले दे साथी करसानें गी बड़ा फायदा होआ। 4 ब'रे पैह्ले उ'नें अपने ग्रां दे साथी करसानें कन्नै मिलियै इक करसान उत्पादक समूह दी स्थापना कीती। अज्ज ग्रां दे करसान स्वीट कॉर्न ते बेबी कॉर्न दी खेती करदे न। उं'दे उत्पाद अज्ज दिल्ली दी आजादपुर मंडी, बड्डी रिटेल श्रृंखला ते पंज तारा होटलें च सिद्धे सप्लाई होआ करदे न। अज्ज ग्रां दे करसान स्वीट कॉर्न ते बेबी कॉर्न दी खेती कन्नै 2.5 थमां 3 लक्ख प्रति एकड़ सलाना कमाई करा करदे न। इन्ना गै नेईं, इस्सै ग्रां दे 60 कोला मते करसान नैट हाउस बनाइयै, पॉली हाउस बनाइयै टमाटर, खीरा, शिमला मर्च, इदी बक्ख-बक्ख किस्में दा उत्पादन करियै हर ब'रे प्रति एकड़ 10 थमां 12 लक्ख रपें तगर दी कमाई करा करदे न। जानदे ओ, इ'नें करसानें दे कोल बक्खरा केह् ऐ? अपने फल-सब्जियें गी कुतै बी, कुसै गी बी बेचने दी ताकत ऐ। ते एह् ताकत गै उं'दी इस प्रगति दा आधार ऐ। हून इ'यै ताकत देसै दे दूए करसानें गी बी मिली ऐ। फल-सब्जियें आस्तै गै नेईं, अपने खेतर च ओह् जो पैदा करा करदे न, मुंजी, कनक, सरेआं, गन्ना जेह्ड़ा उगा करदे न, उसगी अपनी इच्छेआ मुजब जित्थै मता मुल्ल मिलै, उत्थै गै बेचने दी हून उ'नेंगी अजादी मिली गेई ऐ। साथियो, 3-4 ब'रे पैह्ले गै महाराष्ट्र च फल ते सब्जियें गी एपीएमसी दे दायरे चा बाह्र कीता गेआ हा। इस्सै बदलाव ने कि'यां महाराष्ट्र दे फल ते सब्जी उगाने आह्ले करसानें दी स्थिति बदली, एह्दी मिसाल न श्री स्वामी समर्थ फार्मर्स प्रोड्यूसर्स कंपनी लिमिटेड। एह् करसानें दा समूह ऐ। पुणे ते मुंबई च करसान हफ्तावार बजार आपूं चला करदे न। इ'नें बजारें च लगभग 70 ग्राएं दे 4500 करसानें दा उत्पाद सिद्धे बेचेआ जंदा ऐ, कोई बिचौलिया नेईं। ग्रामीण युवा सिद्धे बजार च खेती ते बिक्री दी प्रक्रिया च शामल होंदे न। एह्दा सिद्धा लाह् करसानें गी होंदा ऐ, ग्रां दे नौजवानें गी रोजगार दे रूप च होंदा ऐ। इक होर मिसाल तमिलनाडु दे थेनी जिले दी ऐ। इत्थै ऐ तमिलनाडु केला फार्मर प्रोड्यूस कंपनी। एह् फार्मर प्रोड्यूस कंपनी आखने गी ते इक कंपनी ऐ, पर हकीकत च एह् करसानें मिलियै अपना इक समूह बनाया ऐ। बड़ी लचीली बवस्था ऐ ते ओह् बी 5-6 ब'रे पैह्ले बनाया ऐ। इस करसान समूह ने लाकडाउन दे दरान आले-दुआले दे ग्राएं थमां सैकड़ें मीटर टन सब्जियें, फलें ते केले दी खरीद कीती ते चेन्नई शैह्रा गी सब्जी कॉम्बो किट दित्ता। तुस सोचो, किन्ने नौजवानें गी उ'नें रोजगार दित्ता। ते मजा एह् ऐ जे बिचौलिये नेईं होने कारण करसान गी बी लाह् होआ ते उपभोक्ता गी बी लाह् होआ। ऐसा गै इक लखनऊ दा करसानें दा समूह ऐ। उ'नें नांऽ रक्खे दा ऐ इरादा फार्मर प्रोड्यूसर। इ'नें बी लाकडाउन दे दरान करसानें दे खेतरें थमां सिद्धे फल ते सब्जियां लैतियां ते सिद्धे जाइयै लखनऊ दे बजारें च बेचियां। बिचौलियें थमां मुक्ति होई गेई ते मन-भांदे मुल्ल उ'नें हासल कीते। साथियो, गुजरात च बनासकांठा दे रामपुरा ग्रां च इस्माइल भाई नांऽ दे इक करसान न। उं'दी क्हानी बी बड़ी दिलचस्प ऐ। इस्माइल भाई खेती करना चांह्दे हे, पर हून जि'यां ज्यादातर सोच बनी गेदी ऐ, उं'दे परोआर गी बी लगदा हा जे इस्माइल भाई एह् कनेही गल्ल करा करदे न। इस्माइल भाई हुंदे पिता खेती करदे हे, पर एह्दे च उ'नेंगी अक्सर नुकसान गै होंदा हा। तां पिता जी होरें मना बी कीता, पर परोआर आह्लें दे मना करने दे बावजूद इस्माइल भाई होरें तैऽ कीता जे ओह् खेती गै करङन। इस्माइल भाई होरें सोची लैता हा जे खेती घाटे दा सौदा ऐ, ओह् इस सोच ते स्थिति दौनें गी बदलियै दस्सङन। उ'नें खेती शुरू कीती, पर नमें तरीके कन्नै, इनोवेटिव तरीके कन्नै। उ'नें ड्रिप कन्नै सिंचाई करियै आलू दी खेती शुरू कीती ते अज्ज उं'दे आलू इक पंछान बनी गेदे न। ओह् ऐसे आलू उगा करदे न जिं'दा म्यार बड़ा गै खरा होंदा ऐ। इस्माइल भाई एह् आलू सिद्धे बड्डी-बड्डी कंपनियें गी बेचदे न। बिचौलियें दा नामो निशान नेईं ते नतीजा खरा मुनाफा कमा करदे न। हून ते उ'नें अपने पिता हुंदा सारा कर्जा बी चुकाई दित्ता ऐ ते सभनें शा बड्डी गल्ल जानदे ओ? इस्माइल भाई अज्ज अपने इलाके दे सैकड़े होरनें करसानें दी बी मदाद करा करदे न, उं'दी बी जिंदगी बदला करदे न। साथियो, अज्जै दी तरीक च खेती गी अस जिन्ना आधुनिक विकल्प देगे, उन्ना गै ओह् अग्गें बधोग, ओह्दे च नमें-नमें तौर तरीके औङन, नमियां काढां जुड़ङन। मणिपुर दी रौह्ने आह्ली विजय शांति इक नमें इनोवेशन दे चलदे बड़ी चर्चा च न। उ'नें कमल दी नाल कन्नै धागा बनाने दा स्टार्टअप शुरू कीता। अज्ज उं'दे इनोवेशन दे चलदे कमल दी खेती ते टैक्सटाइल च इक नमां गै रस्ता बनी गेआ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, में तुसेंगी अतीत दे इक हिस्से च लेई जाना चाह्न्नां। 101 ब'रे परानी गल्ल ऐ। 1919 दा ब'रा हा। अंग्रेजी हुकूमत ने जलियांवाला बाग च बेदोसे लोकें दा कत्लेआम कीता हा। इस नरसंहार दे बाद इक 12 ब'रें दा जागत उस घटना आह्ली थाह्रै पर गेआ। ओह् खुशमिजाज ते चंचल जागत हा, पर उसने जलियांवाला बाग च जो किश दिक्खेआ, ओह् ओह्दी सोच थमां परे हा। ओह् हैरान हा एह् सोचियै जे कोई बी इन्ना निर्दयी कि'यां होई सकदा ऐ। ओह् मासूम गुस्से दी अग्गी च फकोन लगी पेआ। उस्सै जलियांवाला बाग च उ'न्नै अंग्रेजी हुकूमत दे खलाफ लड़ने दी कसम खाद्धी। क्या तुसें गी पता चलेआ जे में कोह्दी गल्ल करा करना? हां, में शहीद वीर भगत सिंह हुंदी गल्ल करा करना। कल 28 सितंबर गी अस शहीद वीर भगत सिंह हुंदी जयंती मनागे। में सभनें देशवासियें दे कन्नै हिम्मत ते दलेरी दी प्रतिमूर्ति शहीद वीर भगत सिंह होरें गी नमन करना। क्या तुस कल्पना करी सकदे ओ, इक हुकूमत जेह्दा दुनिया दे इन्ने बड्डे हिस्से उप्पर शासन हा, ओह्दे बारे च आखेआ जंदा हा जे उं'दे शासन च सूरज कदें गरूब नेईं हुंदा। इन्नी ताकतवर हुकूमत इक 23 ब'रें दे नौजवान थमां डरी गेई ही। शहीद भगत सिंह पराक्रमी होने दे कन्नो-कन्नी विद्वान बी ऐ हे, चिंतक हे। अपने जीवन दी चैंता कीते बिजन भगत सिंह ते उं'दे क्रांतिवीर साथियें ऐसे दलेरी भरोचे कम्में गी अंजाम दित्ता, जिं'दा देसै दी अजादी च बड़ा बड्डा योगदान रेहा। शहीद वीर भगत सिंह हुंदे जीवन दा इक होर खूबसूरत पैह्लू एह् ऐ जे ओह् टीम वर्क दे म्हत्तव गी बड़ी खरी चाल्ली जानदे हे। लाला लाजपत राय हुंदे प्रति उं'दा समर्पण होऐ जां फ्ही चंद्रशेखर आजाद, सुखदेव, राजगुरु समेत क्रांतिकारियें दे कन्नै उं'दा जुड़ाव, उं'दे लेई कदें व्यक्तिगत गौरव म्हत्तवपूर्ण नेईं रेहा। ओह् जिसले तगर जींदे रेह्, छड़ा इक मिशन लेई जीए ते उस्सै आस्तै उ'नें अपना बलिदान देई दित्ता। ओह् मिशन हा भारत गी बेइंसाफी ते अंग्रेजी हुकूमत थमां मुक्ति दुआना। में नमो ऐप पर हैदराबाद दे अजय एस जी हुंदा इक कमैंट पढ़ेआ। अजय जी लिखदे न, "अज्जै दे नौजवान कि'यां भगत सिंह हुंदे आह्ला लेखा बनी सकदे न?" दिक्खो, अस भगत सिंह बनी सकचै जां नेईं बनी सकचै, पर भगत सिंह हुंदे जनेहा देश प्रेम, देसै लेई किश करी दस्सने दा जज्बा जरूर साढ़े सभनें दे दिलै च होऐ। शहीद भगत सिंह होरें गी इ'यै साढ़ी सभनें शा बड्डी शरधांजलि होग। 4 ब'रे पैह्ले लगभग इ'यै समां हा जिसलै सर्जिकल स्ट्राइक दे दरान दुनिया ने साढ़े जवानें दी दलेरी, शौर्य ते निडरता गी दिक्खेआ हा। साढ़े दलेर सैनिकें दा इक्कै मकसद ते इक्कै लक्ष्य हा, हर कीमत उप्पर भारत माता दे गौरव ते सम्मान दी राखी करना। उ'नें अपनी जिंदगी दी बिंद बी परवाह नेईं कीती। ओह् अपनी जिम्मेदारी दी बत्तै पर अगड़े बधदे गे ते असें सभनें दिक्खेआ जे किस चाल्ली कन्नै ओह् जित्तियै सामनै आए, भारत माता दा मान बधाया। मेरे प्यारे देशवासियो, औने आह्ले दिनें च अस देशवासी केईं महान लोकें गी चेता करगे, जिंदा भारत दे निर्माण च कदें बी नेईं मिटने आह्ला योगदान ऐ। 2 अक्तूबर साढ़े सभनें लेई पवित्तर ते प्रेरणा देने आह्ला ध्याड़ा होंदा ऐ। एह् दिन मां भारती दे द'ऊं सपूतें, महात्मा गांधी ते लाल बहादुर शास्त्री होरें गी चेता करने दा ध्याड़ा ऐ। पूजनी बापू हुंदे विचार ते आदर्श अज्ज पैह्ले थमां बी बड़े मते प्रासंगिक न। महात्मा गांधी हुंदा जेह्ड़ा आर्थिक चिंतन हा, जेकर उस भावना गी फगड़ेआ गेदा होंदा, समझेआ गेदा होंदा, उस्सै बत्तै पर टुरेआ गेदा होंदा, तां अज्ज आत्मनिर्भर भारत अभियान दी लोड़ गै नेईं पौंदी। गांधी जी हुंदे आर्थिक चिंतन च भारत दी नस-नस दी समझ ही, भारत दी खुशबू ही। पूजनी बापू हुंदा जीवन असेंगी चेता दुआंदा ऐ जे अस एह् यकीनी बनाचै जे साढ़ा हर कम्म ऐसा होऐ जेह्दे नै गरीब थमां गरीब व्यक्ति दा भला होऐ। उत्थै गै शास्त्री जी हुंदा जीवन असेंगी विनम्रता ते सादगी दा सनेहा दिंदा ऐ। 11 अक्तूबर दा दिन बी साढ़े आस्तै बड़ा गै खास हुंदा ऐ। इस दिन अस भारत रत्न लोकनायक जय प्रकाश जी होरें गी उंदी जयंती पर चेता करने आं। जेपी होरें साढ़े लोकतांत्रिक मुल्लें दी हिफाजत च अगेत्री भूमिका निभाई ऐ। अस भारत रत्न नाना जी देशमुख होरें गी बी चेता करने आं, जिंदी जयंती बी 11 तरीक गी गै ऐ। नाना जी देशमुख जय प्रकाश नारायण जी हुंदे बड़े नेड़मे साथी हे। जिसलै जेपी भ्रष्टाचार दे खलाफ जंग लड़ा करदे हे, तां पटना च उंदे उप्पर जानलेवा हमला कीता गेआ हा। उसलै नाना जी देशमुख होरें ओह् वार अपने उप्पर लेई लैता हा। इस्सै हमले च नाना जी होरें गी बड़ी सट्ट लग्गी ही, पर जेपी हुंदा जीवन बचाने च ओह् कामयाब रेह् हे। इस 12 अक्तूबर गी राजमाता विजया राजे सिंधिया जी हुंदी बी जयंती ऐ। उ'नें अपना पूरा जीवन लोकें दी सेवा च समर्पित करी दित्ता। ओह् इक राज परोआर थमां हियां। उं'दे कोल संपत्ति, शक्ति ते होर दूए संसाधनें दी कोई कमी नेईं ही, पर फ्ही उ'नें अपना जीवन इक मां आह्ला लेखा वात्सल्य भावना कन्नै जन सेवा आस्तै खपाई दित्ता। उं'दा दिल बड़ा उदार हा। इस 12 अक्तूबर गी उं'दे जन्म शताब्दी ब'रे दे समारोह दा समापन दिवस होग। ते अज्ज जिसलै में राजमाता जी हुंदी गल्ल करा करना, तां मिगी बी इक बड़ी गै भावुक घटना चेता औंदी ऐ। उ'आं ते उं'दे कन्नै केईं ब'रें तगर कम्म करने दा मौका मिलेआ, केईं घटनां न, पर मेरा मन करदा ऐ अज्ज इक घटना दा जरूर जिकर करां। कन्याकुमारी थमां कश्मीर अस एकता यात्रा लेइयै निकले हे। डाक्टर मुरली मनोहर जोशी हुंदे नेतृत्व च यात्रा चला करदी ही। दिसंबर-जनवरी कड़ाके दी ठंडू दे दिन हे। अस राती लै करीब 12-1 बजे मध्य प्रदेश ग्वालियर दे कोल शिवपुरी पुज्जे। निवास स्थान पर जाइयै, की जे दिन भर दी थकावट हुंदी ही, न्हाई-धोइयै सौंदे हे ते बडलै दी त्यारी करी लैंदे हे। करीब 2 बज्जे दे होङन, में न्हाई-धोइयै सौने दी त्यारी करा करदा हा तां कुसै ने भित्त ठोरेआ। में भित्त खोह्लेआ तां राजमाता साह्ब सामनै खड़ोती दियां हियां। कड़ाके दी ठंडू दे दिन ते राजमाता साह्ब गी दिक्खियै में हैरान हा। में मां गी प्रणाम कीता। में आखेआ, "मां, अद्धी राती लै?" बोल्ले जे, "नेईं पुत्तर, तुस इ'यां करो, मोदी जी, दुद्ध पी लैओ। एह् गर्म दुद्ध पीयै गै सोई जाओ। हल्दी आह्ला दुद्ध आपूं लेइयै आई आं।" हां, पर जिसलै दूए दिन में दिक्खेआ, ओह् छड़ा मिगी गै नेईं, साढ़ी यात्रा दी बवस्था च जेह्ड़े 30-40 लोक हे, उं'दे च ड्राइवर बी ऐ हे, होर बी कार्जकर्ता हे, हर इक दे कमरे च जाइयै आपूं राती 2 बजे सभनें गी दुद्ध पलेआया। मां दा प्यार केह् होंदा ऐ, वात्सल्य केह् होंदा ऐ, उस घटना गी में कदें नेईं भुल्ली सकदा। एह् साढ़ा सौभाग्य ऐ जे ऐसी महान विभूतियें साढ़ी धरतै गी अपने त्याग ते तपस्या कन्नै सींचेआ ऐ। आओ, अस सब्भै मिलियै इक ऐसे भारत दा निर्माण करचै जेह्दे पर इ'नें महापुरुशें गी गर्व मसूस होऐ, उं'दे सुखनें गी अपने संकल्प बनाचै। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना दे इस समें च में फ्ही इक बारी तुसें गी चेता करवागा, मास्क जरूर रक्खो, फेस कवर दे बगैर बाह्र नेईं जाओ। 2 गज दे छिंडे दा नियम तुसें गी बी बचाई सकदा ऐ, तुं'दे परोआर गी बी बचाई सकदा ऐ। एह् किश नियम न, इस कोरोना दे खलाफ लड़ाई दे हथ्यार न। हर बसनीक दे जीवन गी बचाने दे मजबूत साधन न। ते अस नेईं भुलचै, जिसलै तगर दवाई नेईं, उसलै तगर ढिलाई नेईं। तुस सेह्तमंद र'वो, तुं'दा परोआर सेह्तमंद र'वै। इ'नें शुभकामनाएं दे कन्नै मता मता धन्नवाद। नमस्कार।